उकी मध्यके चाहिँ झी प्याखं लुलुं लुलुं चाहिँ जब भैरवं दक्वसितं बाढी चुरे नकी, व नके धुंकाः छतु चाहिँ वं छु याःसा कुमारीत नके लुभांकी व। कुमारीत नके लुभांकी अले कुमारी प्याखं धयाबी। कुमारी प्याखं धया, कुमारी भाव विह्वल जू। कुमारी धायेमाःपति नवदुर्गामा म्ह्याय्‌मचा धया हिसाबं तइगु। अले दक्वसितं चाहिँ इंगः नकीगु, वया भलदिया लुभांक चाहिँ वं कुमारीत मनकसिन चाहिँ मेपिन्त बियानि, अले वयात एकदमै दाहा जुइ, ओ, जितः मनकल धया अले व ख्वया प्याखं लिपति व नं दः कुमारी प्याखं। व धायेगु अर्थ चाहिँ म्ह्याय्‌मचा बिया छ्वयेबलय् म्ह्याय्‌मचा मख्वसिं वनासा चाहिँ कुलछिन जुइ। म्ह्याय्‌मचा धायेफुं ख्वयेम्ह, थःगु छेँय् पिहां नयेत ख्वया पिहां नयेम्ह, छाय्‌धाःसा चाहिँ छेँयागुपति लक्ष्मी ज्वहां नये मज्यू। छेँयाम्ह लक्ष्मी धायेमाः म्ह्याय्‌मचा। म्ह्याय्‌मचा मख्वसिं वनाकि चाहिँ छेँया लक्ष्मी ज्वंग भतिचा वानी। छेँया शून्य जुल। अय् मयायेके लागि चाहिँ व म्ह्याय्‌मचा ख्वयेके मं धया हिसाबं अन झी ब्यःखे, झी स्वतसा चाहिँ दोली याये गानि, क, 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 ख्व, ख्व, जिल, जिल, क, ब्यान्ड बाजा प्लस नु, झी थाय् म्ह्याय्‌मचा पिहां नये चाहिँ अले अन चाहिँ मंगल धुन पुयाबी, अले ह्वाँय् ह्वाँय् ख्वइ, अले पिहां यंकी। व याकतौ चालन धयागु छेँया लक्ष्मी पिहां नये मज्यू धया हिसाबं जुल। अझ झीगु नेवार संस्कार परम्पराखे झीसं स्वतसा चाहिँ 12 बजे हने म्ह्याय्‌मचा पिहां बी मखु। झी चान्हय् कान्हय् झीगु परम्परा संस्कार त दः। भचा भचा झीपिं नेवारतय्‌सं धिबा दयावल, अले ब्यान्ड बाजा तल, न्हिनय् नं पिहां सारे, न्ह्याबलें यात का। तर झी नेवारतय्‌सं न्हापा न्ह्यः थीथी कथं स्वतसा चाहिँ बहनी चान्हय् जक पिहां बीगु दः का। चान्हय् नं गय्‌सा चाहिँ खा अले हने, तर चायापति 12 बजे लिने म्ह्याय्‌मचा पिहां बी धयागु दः का। व छाय्‌धाःसा चाहिँ लक्ष्मी बास मजुइ टाइमय् बीगु धया हिसाबं यानातःगु।